परमिला, ए परमिला, कहाँ मर गे भैरी पोथी कथों? ए परमिला, अरे आ न वो, ए परमिला। परमिला। काय? मार दुनिया ल बाहिर बोकरा भेड़ा सन चिल्लाथस, परमिला, परमिला कहिके। अउ यहाँ काय हो? दुनिया ल बाहिर मार नाचत नाचत आथस। कहाँ गे रहेस ओ? कि ते कहाँ मर गे रहे परमिला? मैं हा? हाँ? मैं मरे ल गे रहे हूँ। त कहाँ गे रहे? पानी भरे ल तो गे रहे हूँ का वो? अरे नहा खोर के आ गे हो। हाँ। तेल कंघी ल दे न परमिला। त कइसे नहा खोर के आ गे हस? त तेल फूल धर के मैं खड़े रहूँ? हैं? तेल फूल पठेरा माढ़े हे दी। हाँ रे भाई, खैर वो बात ला छोड़। हाँ। बड़ जोर के भूख लागत परमिला। का साग रांधे हस ओ? जिमी कांदा ताय। हाँ, रात दिन तोर जिमी कांदा खाबे त पेट खजवाथे, मुंह खजवाथे, बस खसर खसर खजवात रहव। एकर छोड़ तो अउ कहीं साग नहीं मिले। ले देखत हो बहिनी हो, आय, एकर छोड़ कहीं अउ साग नहीं मिले कथे। जाय बर अपन बारी, लाय बर जिमी कांदा, उसान के रांध देन। कइसे बहिनी हो? उसान के रांध देन। का बतावं, एक आध दिन चटकन में लगा देहूं मैं। अउ काला बतावं बहिनी हो, जब ले एकर घर में आ हों मैं बिहाव होके, तब ले रात अउ दिन कोय की, कोय की, कटर कटर करत ही डोकरा नहीं तो कभी तो मोहब्बती लगा गोठिया लेतेस। त यह उमर में तोर सन मोहब्बती लड़ावं रे। I love you my darling, अइसे कहिके कहत हों। तो लाज नहीं लागे वो, हैं? दो दो झन लइका मन के रहत ले मार I love you my darling का जवानी छाए बुड्ढा खसुट ला। ते ये बता, ते मोर घर में आ तब ले तोर का चीज के कमी हे रे? का चीज के कमी? का चीज के कमी हे? का चीज के कमी? हाँ, हाँ, हाँ। अतेक बार भंडारा होइस हे अभी। हाँ। हैं? हमर गांव में। हाँ। त चल जी भंडारा खा के आबो, अइसे कहिके केहे हों, कहाँ भंडारा में लेगही ल जानी, कंजूस नहीं तो। ते बता, तोला मैं ह पाछू पाछू घुमात रहंव। मोर चीज में, हमर घर सब चीज हे, त तोला का चीज के कमी हे? त कइसे मैं जाय के लायक नहीं हों? का चीज के कमी हे तेकर का चीज के कमी? हाँ? काला बता बहिनी हो, जब ले एकर घर में हाँ त आहूं नहीं, आज तक ये दतकी बर चंदरी नहीं ले हे। ये गोड़ के कहाँ के? वो तो हमर मइके के। ये करिया के हे? वो हमर मइके के। वो टोटा के हे? मइके के। अउ हाथ के चूड़ा हे? मइके के। अउ दूनों टूरा हे? मइके। तभे तो कथों, ये साले दूनों झन टूरा मन मोर बात काबर नहीं माने कहिके। त तहुआर करा सल्लग पूछथस ओ? सल्लग पूछथस ओ। ये बता, खूंटी में कमीज ला टांगे रहेंव, 500 रुपया पइसा रखे रहेंव बिजली बिल पटाए बर। हाँ। वो पइसा कहाँ हे? 500 रुपया? हाँ। हाँ, ओला त मैं पचकौला दे रहे हों। तो पइसा ल पचकौला धरा देस? मंगिस त दे देन। वाह, कहाँ हे टूरा ल बुला के ला? तोरे सन तो गे रहिस भंडारा खाए बर। त चिल्ला ना वो। ये पचकौल, ये कहाँ हस रे? आधा तो दोनों के पूरे परेशान हो जाते। काय दाई, का होगे बाबू? दिन भर दाई ल खिसियात रथस। तोरे सेती ताय बे। मोर सेती? मोर सेती कइसे गा? 500 रुपया पइसा दिस तोर दाई, ते कहाँ हे? 500 रुपया पइसा? हाँ। हाँ, ओला त मैं घोंडो ला दे दूंगा। मर लागे साली ह, बिजली बिल पटाए के दिन ह निकले जात हे अउ तुमन 500 रुपया ल एती ओती घुमाव। कहाँ हे टूरा घोंडो ला? बुला के ला। घोंडोल, ए घोंडोल, ए भाई घोंडोल। जी हाँ, मैं हूँ खलनायक। बाबू का पाँव पर डालो। देखत हस, कोन बाप अपन बेटा के पाँव परत होही? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। अबे रिश्ता में ते मोर बेटा होथस, चल पाँव पर। ओ यस। हाँ। हाँ। वाह, देखत हस साले के स्टाइल ला। 500 रुपया पैसा दिस ते कहाँ हे? 500 रुपया? हाँ? मोबाइल ले हूँ। अउ पुराना वाले ह? गंवा गे। त मोबाइल बिना ते नहीं रह सकस? बाबू, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूँ। आजकल के लोग लइका के हाथ में टीवी के रिमोट अउ मोबाइल बस होना, तहाँ लगे रहता साले में सुबह शाम तक। हेलो, माधुरी दीक्षित, का करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे आई, बारी डहर आबे आई। हाय। देखा तो साले कनेक्शन कहाँ तक हे तेला? मुंबई। सुबह। अउ का देखथे यार? बाबू, मोबाइल में दिन भर कार्टून देखत रथे गा। का कार्टून देखथस रे? जॉन बन के जॉन, जॉन बन के जॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल। हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। देखथस, कार्टून देख देख के पूरा कार्टून हो गे। आहा, खाली पेट मेरा दिमाग का बत्ती ना जलता। चुप रे। अउ का देखथे यार? बाबू, नाना पाटेकर के डायलॉग घलो बोलथे गा। काकर नाना ल पाटेकर बे? नाना पाटेकर बाबू। त काकर नाना ल पाटेकर? उही फिल्मी स्टार नाना पाटेकर बाबू। अरे, काकर नाना ल पाटेकर कथों रे? अब पूछबे त हाँसथे साले। आ गया मैं मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका दे देंगे ऐसे, मुंह जबान बाहर आएंगे, आंखें निकल आएंगे, फिर चर्चा करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सोचा अच्छी चीज बनाए इंसान, नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो मुझे क्या। कब आए मालूम नहीं, कब जाए मालूम नहीं, कहने आ गए मैं फलाना, मैं ढेकाना, मैं ढिमका। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भाड़े को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ? मेरे दिमाग में भूत भरा है। यहाँ, यहाँ, वहाँ गए थे ना कांडवा आदिवासियों को बचाने, कलामाली बाई, क्या मिला? म्युनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया, वहाँ खून की जगह डॉक्टर नहीं खटमल करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, 100 में 80 बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, पूरा नाना पाटेकर के आत्मा एकर अंदर समा गे भाई। अब वो का देखथे रे? बाबू, हैं? दिलीप कुमार के डायलॉग घलो बोलथे गा। अरे, दिलीप कुमार के डायलॉग कहाथे रे? ये भाई, काय? वो जो लास्ट में बैठी ना बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई, पारो। झप ले आगी बारो। अउ पहा गे चाय ल बना दे रो का? का बताओं कथों? ए वो, ते मेर का खड़े खड़े बोटर बोटर देखत हस? ये दूनों टूरा ल नहा खोरा अउ खवा पिया के स्कूल भेज, अउ नहीं भेजबे ना, त साले बोटर बोटर देखत हस नहीं, तोर दूनों आँखी ल कोचक दूहूँ। अउ ते का मोबाइल में लगे, दे दी मोबाइल ला। रात दिन। बाबू। काय? भाई गोंडोल। हाँ? ये का करथस जी? बाबू ला आउट करा भाई। घोंडुल, हाँ? सुन ना बेटा। हाँ। दोनों भाई मस्त तरिया जाओ। हाँ। अउ नहा खोर के बासी खा के स्कूल जाओ। मैं नहीं नहावों, मैं नहातों तहन मोर गोड़ हाथ खजवाथे। वाह, सुन ना बेटा। हाँ। नहाबे त बने लागही का रे? हम नहीं नहान त बने लागथे। वाह, सुन ना बेटा। हाँ। तेहा नहा के आबे नहीं? हाँ। आय? तहन मैं तोर बर अच्छा वाला साग बनाए हूँ। अच्छा वाले साग? हाँ। का साग हे दाई? जिमी कांदा खट्टा में। जिमी कांदा खट्टा में? हाँ। जिमी? हाँ। कांदा? ता? ये जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ए दाई ते हा काबर महीने रांधा रांधा। ए जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ए दाई ते हा काबर महीने रांधा रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भावे वो। दाई वो। काय? कोटना म लेके ओला डाल देना वो दाई, कोटना म लेके ओला डाल देना वो दाई, कोटना म लेके ओला डाल देना वो दाई, कोटना म लेके ओला डाल देना वो दाई। त काला खाबे रे? कुकरी नहीं रांधते वो। ओला तोर ददा नहीं खाय का रे? वो तो शाकाहारी है। टार दई, ये दोनों टूरा के मारे हलाकान हो जाथों बहिनी हो। सुन ना पचकौन। हाँ दाई। दोनों भाई मस्त तरिया चले जाओ अउ नहा के बासी खा के स्कूल चले जाहू, आय बेटा? हाँ। मैं खेत डहर जात हूँ। हाँ। हाँ। भाई घोंडोल। हाँ? चल ना भाई, बासी खाबो। चल। चल। बटकी म बासी अउ चुटकी म नून। मैं हा गावत हौं ददरिया, तैं कान दे के सुन हाय चना के दार, हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली कटकटे। तुरते कर दुधिया, तल मा भजिया चटकटे। हाय चना के दार राजा, चना चनकदार रानी, चनकदार गोंदली कड़कड़ाथे रे। रहे बर गोदिया, बोतल मा भजिया झड़कथे। आहा, ते मोर हाथ ला काबर चाब देस भाई? भाई, ते काबर मशीन में हाथ ला डाले हो बस? मशीन थोड़ी जानत हे, हाथ हे कि भात हे। त मैं तोला खवात रहेंव ना भाई। महूँ खात रहेंव ना भाई। चल त स्कूल जाबो, हई। स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? त स्कूल नहीं जाबे त कइसे करबे? ये गाँव में ना। हाँ। त ओकर नाला पड़िस एक ठो। पड़िस तो हे। हाँ, ओ नाला में बड़कन बेसरम जागे हे। जागे तो हे। ओ बेसरम में ते, हाँ। अउ मैं, हाँ। दोनों भाई जाबो, मस्त गोदा बना के सगाना पगाना खेलबो। हट! कहूँ सगाना पगाना खेले से हमर जिंदगी पहा जाही भाई? हाँ। सगाना पगाना खेले से हमर जिंदगी नहीं पहाय भाई। हाँ। अगर हमर जिंदगी ला सुग्घर ढंग से पहाना ना भाई, हाँ। त हमला शिक्षित होय पड़ही। शिक्षित? हमला साक्षर होय पड़ही घोंडुल। साक्षर? हाँ, चल त स्कूल जाबो, हई? हाँ। चल। चल। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। भाई घोंडुल, आ? तोला एक बात पूछों जी। हाँ। ते बड़े होके का बनबे? हाँ? ते बड़े होके का बनबे घोंडुल? मैं बड़े होके का बनहूँ, कैमरामैन? हाँ, दू लइका के बाप बनहूँ मैं। हट! हाँ? ओसने पूछत हँव। था जी। जइसे कोनो बड़े होके कलेक्टर बनथे। मैं बनहूँ। कोनो पुलिस वाला बनथे। मैं बनहूँ। कोनो डॉक्टर बनथे। मैं बनहूँ। तेकर बर तो पढ़े लगही जी। फेर मैं स्कूल नहीं जाऊँ जी। त स्कूल नहीं जाबे त बड़े आदमी कइसे बनबे जी? अपनेच अपन। अपने अपन? हाँ। अपने अपन कोनो बड़े आदमी नहीं बने भाई। हाँ। अगर तोला बड़े आदमी बनना हे ना भाई, हाँ। त तोला शिक्षित होय पड़ही। शिक्षित? तोला साक्षर होय पड़ही घोंडुल। साक्षर? घोंडुल। हाँ। ते नहीं जानस का ये शिक्षा काला कहिथे? नहीं। ये साक्षर काला कहिथे? नहीं। त मोर बात ला ध्यान से सुनबे घोंडुल। हाँ भाई। मैं बताहूँ ये शिक्षा के महत्व काय तेला। हाँ। भाई घोंडुल। हाँ। शिक्षा अइसे चीज हे भाई। हाँ भाई। जेकर बंटवारा कभू नहीं हो सके। नहीं हो सके। धन दौलत रुपया पैसा, यहाँ तक कि भाई भाई के बंटवारा हो जाथे। हाँ। फेर शिक्षा के बंटवारा कभू नहीं होय घोंडुल। हाँ भाई। तेकर सेती कथे घोंडुल। का? शिक्षा ला ना तो कोनो भाई छीन सके। हाँ। ना कोनो कसाई। हाँ। अउ एक बात अउ हे घोंडुल। का? ये संसार के सबले बड़े बात आय। का बात? दाई अउ ददा। हाँ। जेन ह गीला म रहिके हमला सूखा म रखथे। हाँ भाई। अपन पेट ला काट के हमर पेट ला भरथे भाई। हाँ भाई। अइसे होथे दाई अउ ददा। हाँ। साक्षात भगवान के रूप हरे दाई अउ ददा। हाँ भाई। तेकरे सेती कथे घोंडुल। का? जेन ह दाई ददा के इज्जत करथे ना, हाँ। ओकर रक्षा माँ दुर्गा करथे घोंडुल। हाँ। अउ जेन ह दाई ददा के इज्जत नहीं करे ना घोंडुल, हाँ। वो कलयुग के राक्षस हे घोंडुल, राक्षस। हाँ। अउ एक बात अउ हे घोंडुल। का? पढ़बे लिखबे बड़े आदमी बनबे बाबू रे। हाँ भाई। अरे हमर छत्तीसगढ़ के हरियर हरियर संस्कृति अउ सभ्यता ला झन भुलाबे भाई। नहीं भुलाओं। अगर हमन पढ़ाई लिखाई के संगे संग हमर ये छत्तीसगढ़ के हरियर हरियर संस्कृति अउ सभ्यता ला संग म लेके चलबो ना भाई, हाँ भाई। त हमर ये छत्तीसगढ़ कभू पाछू नहीं रहे भाई। हाँ भाई। काबर? हाँ। काबर ई तो हमर जबर धन आय ना। हाँ। हाँ, त चल स्कूल जाबो अउ बड़े आदमी बनबो भाई। चल भाई। चल। चल। संगी ले बड़ संगी होथे, सब किताब के बानी। संगी ले बड़ संगी होथे, सब किताब के बानी। विपत परे मा दाई ददा, विपत परे मा दाई ददा, जिए के रस्ता बताथे हो जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार, छत्तीसगढ़ के जोड़ीदार, बड़ मजा आथे। भाई घोंडुल, ए स्कूल के बोर्ड में का लिखा हे भाई? शासकीय माकी प्राथमिक शाले माटरा। हट! ओसन नहीं लिखा हे भाई। हाँ? शासकीय पूर्व माध्यमिक शाला आटरा लिखा हे भाई। हाँ, त तो समझना हे ना। अब ते मोला समझाबे जी। हाँ। चल स्कूल जाबो, हैं? हाँ। लेट से जाबे त गुरुजी बिक्कट मारथे। मारथे त मैं नहीं जाऊँ। त मार के डर से स्कूल नहीं जाबे त बड़े आदमी कैसे बनबे जी? हाँ। चल स्कूल जाबो, हैं? संगवारी मन देखत होही। चल। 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 नमस्ते गुरुजी। नमस्कार, नमस्कार। सब झन आ गेव जी? जी गुरुजी। ठीक हे, बैठ जाओ। अरे, अरे गोंडल। सर, कुत्ता। अरे चुप, नालायक कहीं के। अरे गोंडल, हाँ? ते कैसे करथस रे? सर, कुत्ता। अरे चुप, नालायक। अरे गोंडल, हाँ? ते पिछले जनम में कुत्ता रहे का रे? आपसे बढ़ के नहीं सर। अरे नालायक कहीं के। सर, हैं? मोला जय हिंद कहना। वाह, मैं गुरुजी होके तोला जय हिंद कहूँ जी? मैं स्कूल के चेपटिन होथों। अरे चेपटिन नहीं बेटा, कैप्टन होथे रे। समझदार हे। अरे समझदार हों तभे त गुरुजी बने हों का? ऐसे? अब कैप्टन होए के बाद भी गुरुजी ल प्रणाम करे जाथे। हाँ। चल प्रणाम कर। जय हिंद सर। हाँ, जय हिंद बेटा। जय हिंद सर। जय हिंद बेटा, बैठ जा गा। बैठ जा बेटा। अरे नालायक, बैठ चुपचाप। गुरुजी, हैं? देख ना, एमन स्कूल में स्कूल के ड्रेस ला पहिर के नहीं आहे। अरे तुमन स्कूल में स्कूल के ड्रेस पहन के काबर नहीं आहो रे? वो नानचुन होथे गुरुजी, अतनी जन। अरे बेटा, वो हाफ पैंट हे त नानचुन ही होही जी। हाँ, त मैं टेलर कर गे रहे हूँ। वो काबर टेलर कर गे रहे रे? मास्टर जी, एक बिलांग छोटा कर दो। अरे वो तो एकदम नानचुन हो जाही रे, बेवकूफ छोटकुन रे। वाह, कॉलेज वाले मन जाथे नहीं नान नान ला पहिर के। अरे बेटा, कॉलेज वाला मन पहिर के जाथे, जान दे। हाँ। तोला स्कूल में स्कूल के ड्रेस पहन के आना है। जी, जी। ठीक है? जी। कल से ते स्कूल के ड्रेस पहन के आबे। कल से मैं पोलखर पहिर के आहूँ। अरे नालायक, जो स्कूल में बांटे गए हैं ना, हाँ। वो वाला ड्रेस पहन के आना है। जी। ठीक है? जी। बैठ चुपचाप। देख मारी कहीं के। अरे गोंडल। हाँ। सीधा बैठ। जी। नालायक। हाँ, चलो सब झन अपन अपन हाजिरी बोलो जी, आए? जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। जी गुरुजी। हाय, ये चंदा हो गए भाई रे, लाइट ला बंद कर दे। अरे गोंडल, हाँ? का बकवास करथस रे? आइयो चंदा जी। अरे चुप, नालायक कहीं के। आइयो चंदा जी करत हस। बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। नाच बाच। अरे टूरी, गब्बर तोला पैसा देगा? हाँ। टूरी गोड़ में लहू वही खून, खून, खून। अरे घोंडुल। हाँ? अरे यहाँ का शोले पिक्चर के शूटिंग चलत हे? तेरा क्या होगा कालिया? आपका नमक खाया हूँ सरदार। अब आयोडीन खा। चुप! नालायक, जब देखबे कोई ना कोई कैरेक्टर में घुस जात रही। बैठ चुपचाप, नालायक कहीं के। फुलवा। नहीं जाना। हैं? नहीं जाना बीमारी हे मोला, बइगा बनावना, झार फूंक जल्दी करा। डॉक्टर बनावना, सूजी पानी जल्दी करा। नहीं जाना बीमारी हे मोला, बइगा बनावना, झार फूंक जल्दी करा। डॉक्टर बनावना, सूजी पानी जल्दी करा। नालायक कहीं के हो, तुंहर मन के हाजिरी लेत हों, दुनिया भर के गाना गात हो, दिमाग खराब होगे तुंहर मन के, नालायक कहीं के हो। शकुन। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय, जब ले टूरी ल देखेंव मोर दिल ला सकून आगे रे। अरे गोंडल, हाँ? तोर ही दिल में बिल बनाहूँ, नालायक कहीं के। सीधा खड़े हो। तो बाल काबर नी कटवास रे? हाँ? बाल काबर नी कटवास? कैंची नहीं कहि दिस। कोन कहि दिस रे? आरा मशीन में। अरे चुप! बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। सर्रू। ती तुलुती। बैठ जा बेटा। ताओ। पचकौड़। जी गुरुजी। बैठ जा बेटा। जी गुरुजी। घोंडोल। अरे घोंडोल। अरे घोंडोल। अरे नालायक कहीं के, ते ध्यान काबर नहीं देथस रे? बोलबे तब मारथस, नहीं बोलबे तब मारथस। कतेक टाइम बोले हे? अभी का कहे हों? कतेक टाइम का कहे हे? भैरनी तान के बहुत कान चित्ता दे। चुप! नालायक कहीं के। सीधा खड़े हो। चल कविता सुना। कविता नहीं आए। अरे, ये कविता नहीं, पुस्तक में रथे ते वाला कविता। जी। जी करत हस। गाय हमारी गरवा है। गाय दूध देती है, गाय मूत देती है। गाय गोबर देती है, गाय के गोबर से छेना कंडे आदि बनाए जाते हैं, गाय के दूध से दही मक्खन आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते हैं, बिहान दिन लौठी में बदाबद ठोंकते रहते हैं। हाँ? नालायक कहीं के, तोला कविता सुना ल कहत हों, गाय के निबंध सुनात हस, वो भी अनाप शनाप। सर। हैं? गाय हमारी माता है सर। अच्छा, गाय तोर माता है? जी, जी, जी। त का गोल्लर तोर बाप है? हो सकता है। चुप! बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। बैठ ना रे। हाँ। हाँ, हाँ, कविता सुना ल कहत रहेंव का? हाँ, चल कविता सुना। तितली रानी, तितली रानी, बागों में तुम जाती हो, फूल पौधे के रस को चुचर चुचर कर। अरे! हाँ? अरे नालायक, चुचर चुचर के नहीं रे, चूस चूस कर। तितली प्यासी है सर। अरे तितली प्यासी त का चुचर दिही? जी। चुप! बैठ चुपचाप। जी। Sorry sir. ओहो, बैठ जा बेटा। ये लड़का जतका नालायक है ना, कभू कभू अंग्रेजी बोल के मोरो दिल ला खुश कर देथे। काबर अंग्रेजी में थोड़किन महूँ कमजोर हूँ। हाँ, सब झन ल मैं होमवर्क करके आहू कहे रहेंव। सब झन होमवर्क करके आहो जी। जी गुरुजी। चलो, एक ठन सवाल के जवाब दूँ, हैं? जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, हमर भारत देश के राष्ट्रपति का नाम है? द्रौपदी मुर्मू। वाह, तोर पड़ोसी का? नहीं गुरुजी, महामहिम द्रौपदी मुर्मू। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये बात ला तोला बताए रहेंव का? अच्छा, ते मोला कब बताए रहे? काली। काली। अरे गोंडल। हाँ? अरे नालायक, तोला तोर बाप के नाम याद नहीं रहय, ते कहाँ राष्ट्रपति के नाम ला जानबे रे? हो सकता है। चुप! बड़ा हस, हो सकता है करत है। बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री का नाम है? भूपेश। वाह, तोर लइका है का? नहीं गुरुजी, माननीय भूपेश बघेल जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये है तो हमर घर कका के नाम का जी। अरे गोंडल, हाँ? अरे नालायक, तोला तोर बाप के नाम याद नहीं रहय, त कहाँ कका बाबा दादा कहात हस रे? बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। कका भी जिंदा है सर। अरे चुप। फुलवा। जी गुरुजी। चल बेटी, तैं बता, मेचका कब नरियाथे? ढोड़िया सांप चाबथे ता। अरे, कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी होथे ता। चुप! नालायक कहीं के। बैठ चुपचाप। अरे, बैठ ना रे, 16 मौसम के औलाद। अरे, गोंडल। हाँ? ते कैसे करथस रे? गिंदौल मेचका। चुप! गिंदौल मेचका करत हस। शकुन। जी गुरुजी। चल ते बेटी, ते बता, हमर जिला के मुखिया ल का कथे? हैं? हम तो नहीं जानन गुरुजी। अरे, पढ़ लिख के नहीं आस का रे? नहीं। हमला गुरुजी मारथे, हम नहीं पढ़न, हम जात हन। अरे, नहीं मारों बेटी, आ रे, आ रे, नहीं मारों रे। ई छरू टुरा हरे, गोबर बीने ल गे रहेंव त खींचत लाइस हे। हाँ, त बने त करिस हे। पढ़ लिख लेबे त कुछु बन जाबे। गोबर बीनबे, छेना थोपबे, अइसे, अइसे। नालायक। बस चुपचाप। अरे घोंडुल, अरे घोंडुल, अरे ते काबर रोथस जी? ते शकुन ल मारथस ना गुरुजी। हाँ। त मोर दिल ल ठेस पहुंचथे। ले, ए शकुन ल मारथों, तोर दिल ल काबर ठेस पहुंचथे रे? ये दिल का मामला है। चुप! बड़ा हस, दिल का मामला है करत हे। बैठ चुपचाप। नालायक कहीं के। छर्रू। तीतुलूती। हाँ, चल बेटा, तैं बता, तोर स्कूल के प्रधान पाठक के का नाम हे? तिली मान ततले तेंती। हैं? अरे, तैं श्रीमान कथस कि चिड़ी मार कथस रे? तिली मान ततले तेंती। अरे, वइसे नहीं बेटा, श्रीमान छत्रेश सेन जी। त मतना नहीं यार। चुप रे! नालायक कहीं के, बैठ चुपचाप। पचकौड़। जी गुरुजी। चल बेटा, तैं बता, महात्मा गांधी के जन्म कब अउ कहाँ होय रहिस हे? महात्मा गांधी के जन्म ला कहे हो गुरुजी? हाँ। महात्मा गांधी के जन्म 2 अक्टूबर सन 1869 में गुजरात के पोरबंदर नामक जगह में होय रहिस गुरुजी। हाँ, शाबाश बेटा, बैठ जा। हमर स्कूल में दुए झन लइका होशियार हे गा, एक पचकौड़ अउ दूसरा चंदा। बाकी त खइत्ता हे खइत्ता, बोदा हे बोदा। तुलूती। का रे? तोंतुला तत्तुला पूल देथे। हैं? पूल। का देथे? अरे का कथस रे? पूल। अच्छा, फूल देवत हे। तो? अरे गोंडल। अरे नालायक, तैं काबर ओती तो फूल फेंकत हस रे? ए टुरी, तैं बतात काबर नहीं हस रे? ए तुली तला पताई, ए तमते तला ते। हैं? ए तमते तला ते तल। चुप! तोतरा कहीं के। बैठ चुपचाप। अरे गोंडल, हाँ? तैं काबर ओती ओती फूल ल फेंकत हस? ये फूल नहीं, मेरा दिल है सर। बेटा, तोर इही दिल में बिल बनाहूँ, नालायक कहीं के। सीधा खड़े हो। चल, तैं बता, छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे हाँ रे, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे हाँ जी, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के का नाम हे? हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे, त का 36 बार बोलबे का? तोला मालूम हे नहीं? अरे, मोला मालूम हे जी, तैं बता। त तोला मालूम हे त मोला काबर पूछथस? अरे नालायक, नी जानो त नी जानो नहीं बोल सकस। नी जाना त काबर पूछथस? चुप! बैठ चुपचाप। जी। जी करत हस। हाँ, सब झन ला मैं देशभक्ति गाना याद करके आहू कहे रहेंव। सब झन देशभक्ति गाना याद करके आहो रे। जी गुरुजी। चलो, एक एक ठन देशभक्ति गाना सुनाओ रे। जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। चल बेटी, पहिली तैं सुना। जी गुरुजी। बोल भारत माता की। मेरा करमा तू, मेरा करमा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। बोल भारत माता की जय। वंदे मातरम। शाबाश चंदा, तोर देशभक्ति गाना हम सबके दिल ला छू लिस, बैठ जा। जी गुरुजी। बसंती। जी गुरुजी। हाँ, चल बेटी, अब तैं सुना। हाँ गुरुजी, एकदम अच्छा वाला। अरे अच्छा वाला नहीं त का केचकेचा वाला सुनाबे? याद हे तेला सुनात हँव गुरुजी। हाँ, चल सुना बेटी। हाँ। शायद मेरी शादी का, वाह! शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए अम्मी ने तुझे चाय पे बुलाया है। काय कहो, तुमन ला देशभक्ति गाना गाय ल कहत हों, त का मया पीरा गाना गात हो रे? अरे टुरी, 16 साल के उमर नहीं होय, शादी के ख्याल तोला। नालायक कहीं के। हाय। फुलवा। जी गुरुजी। हाँ, चल बेटी, अब तैं सुना रे। जी गुरुजी। बोला, बोला, ए फुलवा। फुलवा मया लागे ना, फुलवा मया लागे ना, फुलवा मया लागे ना, फुलवा मया लागे ना। अरे नालायक कहीं के हो, तुमन ला मैं देशभक्ति गाना गाय ल कथों, त का दुनिया भर के गाना गाथो रे? दिमाग खराब होगे तुंहर मन के, सबके नाम काट के ना स्कूल से भगा दूहूँ। देखो, कभू कभू अइसे स्कूल के ना इस्तीफा दे के मन करथे, फेर का करबे, मध्यान्ह भोजन के लालच हे। शकुन। जी गुरुजी। शकुन, चल अब तैं सुना। हाँ गुरुजी। ए घोंडू। का ये? लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार, लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार, लाली बंगला में मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में, लाली बंगला में मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। अरे तुमन ला मैं देशभक्ति गाना गाय ल कथों, त का मया पीरा गाना गाथो, दुनिया भर के गाना गाथो रे? हमन गोबर बीने बर जात रहेन ना गुरुजी, त इही गाना ल गावत रहेन ना घोंडू। अरे तुमन गोबर बीने जात रहे हो? ए, तुमन गोबर बीने जात रहे हो, का रंग जमात रहे हो? इहाँ काबर स्कूल में रंग जमात रहे? नालायक कहीं के हो। छर्रो। तितलुती। हाँ, चल बेटा, अब तैं सुना रे। तौ। हाँ। तन्ना मुन्ना नानी, तेरी पाई को, बोलो मेरे तन्ना, तन्ना, तन्ना। हैं? कइसे होगे रे? तइन, तइन, तइन। अरे बेटा, तैं जय हिंद कथस कि गय हिंद कथस रे? तइन। अरे जय हिंद रे, जय हिंद। ओ ताय न ताय। हाँ। ती पप्पा में तात त ते। ओहो, गरम पानी में कुल्ला करबे बेटा, ठीक हो जाही रे। तोतरा कहीं के, बैठ चुपचाप। ताओ। पचकौड़। जी गुरुजी। चल बेटा, अब तैं सुना। जी गुरुजी। भारत माँ के रतन मैं छत्तीसगढ़िया हूँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ। भारत माँ के रतन बेटा बढ़िया हूँ रे, मैं छत्तीसगढ़िया हूँ रे, मैं छत्तीसगढ़िया हूँ रे। सुन उगाथों, माटी खाथों, मान ला देके हंसी पाथों। खेती खार संग मोर मितानी, हम मया हितवा पानी। इही मोरे जिनगानी, मैं डहरिया रे। किसन के बड़े भैया बलहरिया रे, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। बोलो भारत माता की जय। वाह बेटा पचकौड़, तोर देशभक्ति गाना हमर दिल ला छू लिस रे, बैठ जा। अरे तुमन कैसे करथो रे? हैं? अरे चाट दिस कि चाप दिस? अरे का कथस रे, बने बता। अच्छा, चाप दिस। अरे गोंडल, ते काबर ओकर गोड़ ला चाबे रे? सोए हुए कुत्ते ल जगाए लगथे। कुत्ता ल जगा जगा सब ल जगा देबे। जी। जी करथस, नालायक कहीं के। चल देशभक्ति गाना सुना। कदे वाला? तोला यार कत के बुला रहे हों ना? हाँ। मेरे देश की धरती वाला। हाँ। हाँ, वो वाला सुना। जी। मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती। मेरी देश की धरती। मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती। मेरी देश की धरती। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। नालायक, यो यो हनी सिंह करत हस। सीधे खड़े हो। अरे भंडू। हाँ? अरे ते का गाना गात रहे रे, कहीं समझ में नहीं आइस। गुरुजी, ये गाना ते नी जाने? हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़ में धनिया, मिर्चा, टमाटर के चटनी बनाथे गुरुजी, जेकर साथ बासी पेज खा के, हाँ, हमर जम्मो किसान भाई मन अपन अपन काम बुता म जाथे गुरुजी, ये ओकरे गीत ए। अच्छा, त ते हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना करत रहे। जी गुरुजी। शाबाश बेटा, मोला तोर भविष्य उज्जवल नजर आत रे। आज समझ आइस तोला? मुझे तो ऐसे रे। तब तो ठीक है। पर बेटा गोंडुल, हाँ? देशभक्ति गीत के साथ कोई मजाक नहीं। जी गुरुजी। देशभक्ति गीत में शब्द और सुर बिल्कुल बराबर रहना चाहिए। जी गुरुजी। ठीक है? जी। चल सुना। हिंदी में कि उर्दू में कि अंग्रेजी में? अरे, हमारी मातृभाषा क्या है? हिंदी है। तो हिंदी में सुना ना जी। तो सावधान की हालत में खड़े हो जाओ। ओके बेटा। बिल्कुल हिलना डुलना। अरे नहीं हिलाऊंगा। ये गोरी के गोरे गोरे गाल, ये भूरी के गोरे गोरे गाल, ये अटरा म बवाल हो गे रे, ये अटरा म बवाल हो गे रे, गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये अटरा म बवाल हो गे रे, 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 रे। अउ देख के एकर मस्तानी चाल, अउ देख के एकर नखराली चाल, ये डोकरा ह जवान हो गे रे, ये डोकरा ह जवान हो गे रे, गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये अटरा म बवाल हो गे रे, ये अटरा म बवाल हो गे रे, ये अटरा म बवाल हो गे रे, ये अटरा म बवाल हो गे रे। कर दी रब रब, कर दी रे, कर दी रब रब, कर दी रब रब, कर दी रे, कर दी रब रब। तेरी जवानी तेरी, तेरा रे, कर दी रब रब, कर दी रे, कर दी रब रब, कर दी रब रब, कर दी, कर दी, अरे नालायक, अइसने होथे तोर देशभक्ति गाना? भाग जा से, नालायक कहीं के। देख गुरुजी, देखत भले देखत हों तोला। नी त का करबे रे? धरहूँ मुरई कस मुरकेट दूहूँ। अरे नालायक, मोला का गाजर मूली समझथस? हाँ। एक झापड़ दूहूँ ना, दांत झड़ जाही तोर। आजा। आजा कथस। डोजरो स्टाइल में। ओ गॉड। तुलसी, तुलसी, उठ ना तुलसी, उठ ना, ए तुलसी, तोला तो ना हो। उठ ना तुलसी, तुलसी, उठ ना गुरुजी। तन्नो। झंडू बाम लानो का गुरुजी? रहन दे बेटी। हाँ। फास्ट रिलीफ में भी नहीं छोड़े रे। ए दई, हे, जे करल पाए ते करल मारे, जे करल नहीं मारना चाहिए तहू करल मारे। अरे नालायक, कोनो अपन गुरुजी ल अइसने मारथे? अरे बचकाउड़, तोर भाई ल समझा के लेग जा रे, मोला डर लागत। ए तता। ए! ते भाग जा यहाँ से। भाग जा, नालायक। ते भाग जा बोलो ना। भाग जा बोलो ना। तोर असन स्टूडेंट के स्कूल में कोई जरूरत नहीं है। तोर असन मास्टर के स्कूल में कोई जरूरत नहीं। अरे नालायक, स्कूल में मास्टर नहीं रही त स्कूल के का गति होही रे? स्कूल में स्टूडेंट नहीं रही त स्कूल के का गति रही? अरे एक झन स्टूडेंट नहीं रही, कोई फर्क नहीं पड़े, भाग जा। एक झन मास्टर नहीं रही, स्कूल में कोई फर्क नहीं पड़े, चले जा। अरे नालायक, तोर बाप के स्कूल है? ये मोर बाप के स्कूल है। कैसे तोर बाप के होही रे? मोर बाप यहाँ काम करे है। एक दिन काम बूता मांगे तोर बाप के स्कूल हो जाही? हाँ। भाग जा से। ते भाग जा। भाग, नालायक का। हट। अगले बार आबे ना तोर बाप ला साथ में लेके आबे। ते अगले बार आबे तोर बाप ला साथ में लेके आबे। बहुत ऊपर चल रहे, कैसे लानहूँ रे? वहाँ खींच के लाबे। अरे भाग जा। मोला भगाथस मोला। भाग, नालायक कहीं के। हाँ, मोला भगाथस। हाँ, तोला भगाथों। आज तो पूरा पोल पट्टी बता के रखहूँ गाँव वाले मन ला। का पोल पट्टी रे? सुनो ये गांव के दाई दीदी भाई बहिनी हो, हमर भारत सरकार मध्यान्ह भोजन देथे त नहीं दे? जोर से बोलो। देथे। देथे त नहीं दे? देथे। हमर भारत सरकार कुपोषित बचाओ कहाथे त नहीं कहाथे? कहाथे। कहाथे त नहीं? कहाथे। देख कितना सारा गवाही मोर। हाँ, त का होगे? का होगे कथे? हाँ? जहाँ वो स्कूल के रसोई घर में दार भात साग चुरथे लइका मन बर, हाँ, धरथे थारी ला भिखारी कस आघू म टेक देथे। अरे नालायक, सरकारी नियम के तहत गुरुजी ल चखे के नियम हरे। हाँ, त चखा चखा सबो चख देबे। अरे भग जा, नालायक कहीं के। ओए! भग जा। अत्ता माजी सटक ली। भग रे। हटा ए, सामान। ले जा तोर भाई, ले चल। खानदान के। तैते तुलूती। काय रे? तताते। चुप। नालायक कहीं के। तातिम पत्ता पतम पत्ता पतम तलत लइते। अरे त तुहरे मन बर तो करत रहे हों। टिपोला। चुप। तोंतु ला तब त्यातु में तप्पो पति तोती। रे! नालायक कहीं के। तुलूती। हैं? तोतली। हाँ। तुलूती। काय रे? अमा तत्ती तमे तातला तंतत। का चलत हे बता? मैं तो ओ त तोता। अरे! नालायक कहीं के, मैं तो ओ कथों का कहाथस। भाग जा से। अरे जाओ रे लइका हो, तुहरो मन के छुट्टी होगे रे। बाय तुलूती। साले हाय हाय कहाथों, बाय बाय कहाथे। नालायक। हे दई। बाबू, ए बाबू, बाबू का? का होगे रे? ये हमर घोंडुल के मन ह पढ़ाई लिखे में नहीं लगत गा। कैसे? आज तो हमरे गुरुजी ला बिक्कट मारे हे गा। का? घोंडुल ह गुरुजी ल मारे हे? हव। कहाँ हे साले ल, तुरंत बुला के ला। घोंडुल, ए घोंडुल। कैसे मुंह ल उतार देस? हमला गुरुजी मारिस हे। त ते का करेस? हमू गुरुजी ल मारे हन। काबर? हमला किहिस हे। का किहिस हे? ये तोर बाप के स्कूल ए का किके। त ते का कहेस? हाँ, मोर बाप के स्कूल ए केहेंव। अरे, वो कैसे मोर स्कूल होगे? वाह, कैसे नहीं होही, ते वहाँ कमाय ल गे रहे नहीं। अंकाल दुकाल में दू-चार दिन कमे स्कूल में कमाए बर चल देंव, त स्कूल मोर हो जाही। खैर, कोई बात नहीं, काली चल देबे स्कूल पढ़े बर। मैं नहीं जांव मैं ह। घोंडुल, अंकाल दुकाल में हमर माँ बाप हमला नहीं पढ़ाइस, हम रहि गेन बोदा त बोदा। बेटा, आज तुंहर मन बर जगह जगह स्कूल खुले हे रे, पढ़ लिख के कहीं कुछ बन जाबे, त बाप के नाम चलही घोंडुल। चल देबे काली ले स्कूल पढ़े बर। मैं नहीं जांव मैं ह। अरे चल देबे कहाथंव ना। मैं नहीं जांव बोलो ना। अरे का तुम देश के सेवा करहू अउ का माँ बाप के सेवा करहू? जहू वो सेठ मारवाड़ी घर, ओकर तलवा चाटहू, बइला भैंसा बरोबर कमाहू, खान में बोरा ल ढोके रेंगहू, अउ उही खान में जब कउत पड़ही न बेटा, तब तोला बाप के सुरता आही कि वाजिब बात हे मोर बाप कहात रिहिस ते ह। आज दू अक्षर पढ़ लेतेंव, त अइसे बइला भइसा बरोबर कमाए नइ लागतिस। अइसे कोसबे, पछताबे अपन आप में। खंडुल, बाप के मया अभी भी धर खात हे बेटा, अभी भी समझात हंव, संभल जा, चल देबे रे काली स्कूल पढ़े बर। मैं नहीं जाऊँ मैं यहाँ। अरे चल देबे कहत हंव ना। मैं नहीं जाऊँ बोला ना, साले। स्कूल में मैं थूक के नहीं जाऊँ। कइसे नहीं जाबे? नहीं पढ़ना। मार पीट के लेगहूँ। मैं नहीं जाऊँ। मत मार बाबू। काली ले छेरी भेड़ी नइ तोर बर, छेरी भेड़ी चरा फिरत रहिबे पछात डहर। स्कूल नइ जाय। भाई भोंडुल, चुप ना भाई, मत रो ना। तैं स्कूल नइ जांव कथस ना? नहीं। मत जा। मैं जब स्कूल ले पढ़ के आहूं ना भाई, तहन तोला घर में पढ़ाहूं अउ पढ़ा लिखा के शिक्षित बनाहूं, साक्षर बनाहूं। अउ तहू मन कान खोल के सुन लेव, एक दिन मोर भाई ला पढ़ा लिखा के शिक्षित बनाहूं, साक्षर बनाहूं। ए ओकर बड़े भाई के वादा हे, वादा। भाई घोंडुल, चल ना भाई, बासी खाबो। नहीं, मैं नहीं खाऊं। तैं कइसे कथस घोंडुल? तैं जानथस ना, तोर बिना मोर गला से कांवरा नइ उतरे। चल ना भाई, बासी खाबो। चल। चल। परमिला, यहाँ बेरा पंगपंगात हे, 10 बजे ल जात हे। छेरी भेड़ी ल ढील। अउ कहाँ हे ओ साले टूरा घोंडुल ह? छेरी भेड़ी चराय बर भेज पठार डहर। चल टूरी गोबर बीने बर, संग महूं जाहूं वो, अपन मन ला धीरे से मिलाहूं वो, तोला मया के पाठ पढ़ाहूं वो। आ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। अरे चल टूरा गोबर बीने बर, मोर पाछू तैं आ जा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, ओहे मया के पाठ पढ़ाबे रे। आ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं। आ जाहूँ मैं जल्दी वो टूरी, दिन में रहिबे वो तैं। हाँ, नदिया कछार कहूँ जाबे अकेला त मोला बता देबे तैं। आ जाहूँ मैं जल्दी वो टूरी, दिन में रहिबे वो तैं। नइ देवों धोखा अजमा लेबे मोला, नइ देवों धोखा अजमा लेबे मोला, कामे बुता छोड़े आहूँ। चल टूरा पानी भरे बर, मोर पाछू तैं आ जा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, ओहे मया के पाठ पढ़ाबे रे। आ, आ, इ, ई, उ, ऊ, ए। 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 का करबे गा? दू झन लइका हे मोर, एक झन निकल गे बइहा पगला दीवाना बरोबर छेरी भेरी चरात पठार डहर फिरत रथे। फेर एक झन लइका हे साक्षर शिक्षित, फेर ओकरो कोई पता ठिकाना नइ रहय, कहाँ आथे, कहाँ जाथे। पचकौल, ए पचकौल, केहेंव ना, वहू बइहा पगला बरोबर घूमत रथे। हाँ बाबू। कहाँ चल दे रहे रे? ए दे घोंडुल के नाम से चिट्ठी आय तेला पढ़त रहेंव बाबू। घोंडुल के नाम ले चिट्ठी? हाँ। अरे घोंडुल ला कोन ह चिट्ठी लिखही रे? बाबू, हैं? मैं तोर से एक बात छुपा रहे हूँ बाबू। का बात? मैं जब स्कूल में पढ़ के आत रहेंव ना, हाँ। तहन घोंडुल ला घर में पढ़ात रहेंव अउ पढ़ा लिखा के ओपन स्कूल के माध्यम से ओला 10वीं बोर्ड के पेपर दिलवा रहे हूँ बाबू, अउ ये ओकरे रिजल्ट आय। अरे, ये म का लिखाय हे गा? एमे घोंडुल ह ना अच्छा अच्छा नंबर से पास हो गे बाबू। ओहो हो, ये तो बहुत खुशी की बात है। फेर हमर घोंडुल हे कहाँ? बुला के ला ना ओला। हाँ। घोंडुल, ए भाई घोंडुल, आ ना जी, बाबू बुलात हे। हाँ बाबू। घोंडुल। हाँ। जाने अनजाने में मैं तोर ऊपर हाथ उठाएंव, तोला मारेंव पीटेंव। बेटा, मोर ले कहीं गलती हो गिस होही, त मोला माफ कर देबे घोंडुल। बाबू। हाँ। अइसन कहिके मोला लज्जित मत कर गा। आज मोला एक चटकन नी मारते, आज मोला एक डांट फटकार नी लगाते, ते मैं गधा के गधा रतेंव। न जाने दुनिया वाले मोला का का नाम से बुलातिस। बाबू। हाँ। इही एक चटकन मार, इही डांट फटकार, आज मोर बर ज्ञान बनिस बाबू, मोर बर ज्ञान बनिस हे बाबू। हाँ। अगर जाने अनजाने में मोर से कोनो गलती हो गिस होही, कोनो भूल हो गिस होही, मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे। नहीं, अइसे कोनो बात नहीं। आज मोर दूनों बेटा मन शिक्षित हो गे ना, एकर से बढ़ के मोला का चाहिए? अब तुंहर मन बर लड़की देखे लागही कि तुमन कउनो कर देख डरे हो जी? नो। नहीं लागे बाबू। हैं? नहीं लागे। मतलब देख डरे हस? हाँ। का करथे लड़की ह? वो मोर साथ साथ शिक्षा कर्मी में सेवा देथे बाबू। ओहो, ये तो अच्छा बात हे गा। अउ घोंडुल, हाँ? ते देख डरे हस कि तोर बर देखे लागही रे? नी लागे डैड। वाह। नहीं के। मतलब तहूँ देख डरे हस? हाँ। का करथे लड़की ह? मैं छेरी चराय ल जाहूँ ना, त गोबर बिने ल जाय। ते छेरी चराय ल जास, त गोबर बिने ल जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ, त गोबर बिने ल जाय। छेरी चराय ल जास, त गोबर बिने ल जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ, त गोबर बिने ल जाय। एकर आघू कहीं बोलबे। तहन नी बाबू। हाँ। हमर दोनों झन के हाँ। सा रे ग मा पा हो गे गा। वाह, घोंडुल। हैं? ये तोर सरगम मोला समझ नहीं आत रे। नहीं जाने? हाँ, हाँ। आजकल टीवी में कथे। का कथे? आजकल मोबाइल में कथे। का कथे? आई। आई। लड़का के ला। लड़का के ला। कृपया खाली स्थान भरो। अच्छा, हाँ, हाँ, I love you। हाँ। हाँ। वइसने किहिस मोला। हाँ। महूँ केहेंव ओला। हाँ। फेर केहेंव ओला। का? ए या, हमर घर जाबे नहीं कहिके। हाँ। वो कथे, हाँ। फेर कथे घोंडुल, हाँ। स्वच्छता अभियान के तहत हमर भारत सरकार घर घर शौचालय बनवाए हे। हाँ, हाँ। तो आपके यहाँ पिताजी ह घर में शौचालय बनवाए त नहीं बनवाए हे? मैं केहेंव नहीं बनवाए हे। वाह, तुंहर घर शौचालय नहीं बनवाए हस, अउ मोला बिहाव करके लेगहूँ कथस, मैं नहीं जाऊँ तुंहर घर कहि दिस बाबू। अरे, ये तो हमर शिक्षित बहू घलो ज्यादा पढ़े लिखे लगथे गा। हाँ। कतक तक पढ़े हे? 10वीं पास हे गा। ओहो, मोर घर में आज खुशी ऊपर खुशी देथे भगवान ह। मोर दूनों बेटा मन साक्षर, मोर एक बहू शिक्षित, दूसरा बहू भी साक्षर। एकर से बढ़ के मोला का चाहिए? अब तहू मन कान खोल के सुन लो, पढ़ई लिखई ले जी झन चोराव। हमर भारत सरकार ह पत्राचार के माध्यम ले, ओपन स्कूल के माध्यम ले जगह जगह पढ़े के लाभ देवत हे, त तुमन काबर बइठे हव? तहू मन पढ़व, लिखव अउ शिक्षित बनव, साक्षर बनव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। पढ़ के रहा जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़ के रहा जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़ के रहा जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़ के रहा।